तो गाइस, एक बार फिर से आप मन के बहुत बहुत स्वागत है। तो संगवारी हो, आज हो गए, अभी समय हो गए है लगभग 5:45 और 5:45 बजे देख सकते हो मौसम कितना आनंदित है। और संगवारी हो, मैं जात हूँ अभी भाठा तरफ घूमे बर। मौसम जबरदस्त है, तो भाठा तरफ घूम के टहल के आहूँ करके जात हूँ। और क्या जबरदस्त मौसम बना है, देख सकत हो पूरा भाठा तरफ मोर चारों तरफ इतना जबरदस्त मौसम नजर आत है, जबरदस्त देख सकत हो। तो मैं आप मन ला भाठा जाके मिलात हूँ, कितना जबरदस्त भाठा है। वहीं अपन मन जब भी खाली समय रहथन, कुछ भी पार्टी वगैरह होना रहथे नाइट में, छोटे मोटे बर्थडे वगैरह, तो वहीं भाठा में जाके अपन मन मनाथन। तो संगवारी हो, भाठा में आप मन ला लेके जात हूँ, कितना जबरदस्त। और हरेली वगैरह तिहार में भी, अभी हरियाली वाला तिहार होथे अपन छत्तीसगढ़ में, तो वहीं आप मन ला पूरा खेले बर दिखथे। तो हमर गाँव में भाठा नहीं है, तो इही वाला भाठा में आथन जो अगला गाँव के और हमर गाँव के बीच में हवे, तो वही वाला भाठा में आथन। तो चलो आप मन ला लेके चलत हूँ। ये तरफ देख सकते हो, अभी मुठिया रोटी चुर चुके है सुबह सुबह से नाश्ता सुबह के। और ये तरफ कौन खाई मुठिया रोटी? कौन खाई मुठिया रोटी? पूर्वांश खाई? हाँ। तो संगवारी हो, देख सकते हो, अभी सुबह के नाश्ता मुठिया रोटी निकल चुके हैं और पूर्वांश बैठ चुके हैं अपन सिंहासन में खाए बर, जबरदस्त। और सब्जी ढूंढथन, सब्जी कम है का? हैं? रात कन के नहीं है, नहीं है। तो देख सकते हो संगवारी, कल के हलवा बचे है खावे ला। और सब्जी निकालथन पहले थोड़ा से, उती बर निकाल रहे का? संगवारी हो, कल रिसे रथ यात्रा और आज रात में गिर चुके हैं जबरदस्त वाला पानी। तो संगवारी हो, आप मन ला जाके पूरा गांव के नज़ारा दिखाथन, मस्त हरा भरा सब तरफ गीला हो चुके हैं। और हमन अभी चढ़त हन छत में। छत में। देख सकते हो मस्त सब तरफ धान बोआए चालू हो चुके हैं गांव में। और सब तरफ मस्त अब हरा भरा लग गए हैं। और मौसम ला देख सकते हो, पूरा बादल छाए हुए हैं। हैं? तोला? कोई ले दिही? संगवारी हो, देख सकत हो, अभी पूर्वांश उठ चुके हैं और मम्मी जाहूँ करके रोवत है। बता देथों बेटा, वो तो मोबाइल में, हाँ। संगवारी हो, अभी पूर्वांश ला सोवा रहे हो और पूर्वांश अभी उठ चुके हैं। और एकर मम्मी यहाँ अंडा गए है अभी काम से, अब ओकर चाची मन सक, पूर्वांश के चाची मन सक। तो संगवारी हो, अभी आही तब तक मोला एला भुलारे लगही और एला खिलाए लगही पूर्वांश ला। काकर संग खेलबे पूर्वांश? काकर संग खेलबे? तो संगवारी हो, अभी पूर्वांश ला मनाए बर एदे पापड़ी लाहूँ, लेकिन पापड़ी नहीं खाऊँ बोलत हे। का खाबे पूर्वांश? ये वाला खाबे? तो संगवारी हो, फाइनली अभी पूर्वांश मान चुके हैं और एला, कहाँ रे पूर्वांश ये हा? चिप्स। तो संगवारी हो, ये तरफ चलत हे हमर घर में रामायण, देख सकत हो। दोपहर में बाबू देखत हे अभी रामायण, और हमन इति करत हन मस्ती पूर्वांश दोनों। तो संगवारी हो, पूर्वांश के मम्मी आ चुके हैं और पूर्वांश जात हे अभी मम्मी करा। बाबू आहे रे, नानचुक रे पूर्वांश। संगवारी हो, अभी बज गए हे दोपहर के 2 और ये तरफ चलत हे रामायण और मैं खात हूँ अभी खाना। चावल परवर सब्जी के साथ और ज्योति घर के बड़ा सब्जी। तो संगवारी हो, देख सकते हो आज के मौसम क्या जबरदस्त होने वाला है, ताबड़तोड़ बारिश होने वाला है आज। कल रहिसे रथ यात्रा और रथ यात्रा के नेक्स्ट दिन से अभी मौसम जबरदस्त बन चुके हैं। देख सकते हो संगवारी हो, अभी ताबड़तोड़ दुर्ग साइड अभी पानी गिरत है, ऐसे लगत है पूरा अंधियार चुके हैं। और अभी हमर सारा फोन लगाए रही त नांदगांव डहन गिरत कहात रहिसे, गिरने वाला है। हुड़का मांदर घुमड़ घुमड़ बाजे असनी भादरी रे। हुड़का मांदर घुमड़ घुमड़ बाजे असनी भादरी। हुड़का मांदर घुमड़ घुमड़ बाजे असनी भादरी रे। हुड़का मांदर घुमड़ घुमड़ बाजे असनी भादरी। री री लो यो री री ला, री री लो यो री री ला, री री लो यो री री ला। तो अभी धीरे धीरे पानी चालू हो चुके हैं, देख सकत हो अभी धीरे धीरे बाढ़त है, अपन रूप में आवत है पानी हा। बहुत दिन से इंतजार रहिस हे पानी के। और देख सकत हो पूर्वांश के दादी भीगत भीगत जावत है। तो छत्ता दे रे, छत्ता दे रे। संगवारी हो, जबरदस्त अभी बाढ़ चुके हैं पानी, देख सकत हो। वाह रे। मोर जूता ला। पोंछबे इसमें। कपड़ा नहीं पोंछे। छी। छी, कामे कामे पोंछे। तो संगवारी हो, ये वाला जो आप मन ला जो राड गड़े हुए दिखत हे संगवारी, वहाँ आप मन गांव के लइका मन आके झूलथे। और ये जगह, ये मैदान में पूरा दौड़थे, जो भी चार पांच जो आर्मी में लगे हे संगवारी हो, सब अपन अपन एरिया में दौड़थे, लेकिन कुछ कुछ मन यहाँ आके दौड़े हे। और ये संगवारी हो, हमर गांव के पूरा मैदान देख सकथो। हालांकि ये अगले वाला गांव के हरे, लेकिन हमर गांव और दोनों, हमर गांव के मन ज़्यादा यहाँ, मान के चलो, उपयोग करथे। तो संगवारी हो, आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस, एक प्यारा सा कमेंट छोड़ दो। और अगर वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही तो लाइक भी कर दो संगवारी हो, और अपन चैनल में नया हो तो सब्सक्राइब करके जरूर जाओ। और संगवारी हो, ऑल बेल आइकन ला जरूर दबा लो, ताकि इसी तरह से हमारा नया नया व्लॉग जब भी आई संगवारी हो, आपके पास नोटिफिकेशन सबसे पहले आ सके। तो चलो संगवारी, आज के लिए बस इतनी, टाटा बाय बाय, टेक केयर, नमस्कार, जय जोहार।